लगथे सगा मन पहुंच गे तइसे लगथे। हाँ, हाँ। चल के देखना चाहिए। आओ, आओ सगा, आओ, आओ। वाह। साहेब। साहेब, साहेब, धा साहेब, धा साहेब। अरे, तो आथे। अरे, लगथे इही मन सगा हे। ये दे। साहेब, साहेब। साहेब। ये लड़का के पिताजी। अच्छा, हाँ। खुशी रह बेटा। ये रे, अभी पाँव परे ते लड़का के गुड्डू ना गा। ए, लड़का का नहीं, फेर गुड्डू का। हाँ, वो गुड्डू का नहीं, सुरंजन का। हवा खोर के, कैसे नहीं, कैसे नाम ले सकता। देख ले सगा, एक झन मोर लड़का। काना खोरे जैसे भी आपके सामने मौजूद है भाई, देख ले। हाँ साहेब, मैं तो आप मन के लड़का देख रहे भाई, बहुत ही सुंदर है। अब मोर फर्ज बनथे कि मैं अपन लड़की ला दिखाऊं। अरे, इतना दूर से चल के आए हन तो मात्र आपके लड़की के देखे बर आए हन। ले ठीक है साहेब, मैं अपन लड़की ला बुलात हूँ, देख ले भाई। ले बुला, बुला, बुला। ए बेटा रेशमी। हाँ बाबूजी। सगा मन आहे बेटा, पानी ला। हाँ बाबूजी। खुश रहो बेटा, खुश रहो। ये जी हाँ तो, ते मोर पाँच मत पाते तो ये ठीक नहीं से। तो कई बार देखे हम यहाँ, और ओकर लड़का दादा धर के हाथ होती के, त बने लोटा में पानी दे, बने काम करे। एक कंटूरा का देखे, तार तो मुसुर मुसुर चालू हो गए। अउ जब ओकर दादा नहीं आना तेला, त बने पाँव परे, त बने काम करे, त बने चुंदी मुड़ी बने खोल के नहीं आथे। मैं यहाँ तो बुला से उतार रहे तो। पहली बार देते रे, पहली बार देते। कहीं जान दे। का हो गए? लइका हाथ टूट टूट पाँव परा थे। अरे मोटियारी लइका, हाँ। पानी परे त कैसे करी? का वो कोंदी हे, का लेड़गी हे, का भैरी हे, का गोठियाथे नहीं गोठियाथे, जान दे। अरे हाँ रे, तोर संग गोठियाई करेगा। मोर संग गोठियाई से दाओ। का की करेगा? 10वीं फेल होगा। हाँ। प्रभु, लड़की बहुत सुंदर है। अरे चला, चला था। वाह, तो सुन ना। हाँ। ये लड़की ला तहूँ देख रहे, महूँ देख रहे हूँ। हाँ। दीपक घलो आमने सामने देखी देखा हो गया। हाँ। तो ओकर का विचार है, जान पूछना जी। ऐसे? अब मैं कैसे पूछूं, बाप हो गए। मैं का बना होगा? जा, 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 जा। ये आज का देखी देखा। हाँ, छोटू भैया। हाँ, तोरे देखा ही सारे बरामन मन के पूरा बेकार है। वो पाँव पर इतनी लड़की है, वो लोटा में पानी भी देगा। कैसे वो लड़की जी? बार बार उही बात ला पूछथस यार। बार बार बात ला पूछे ना कहा ना। तो सब बात ला ते जानथस का भाई? अरे सब बात ला मैं जानथों भाई, सब बात ला मैं जानथों। अभी तक तो दादा कहीं नहीं जानथे। बता ना का? मैं बताथों। ये दाऊ जी। अरे वाह। दीपक भाई लड़की पसंद कर रही। ऐसे ना? हाँ। तो ठीक है, मैं सगा बात करता हूँ। बात करो। हाँ। ए साहेब। हाँ साहेब। अब देखो साहेब, आपके लड़की ला मैं पसंद कर रहा हूँ और दरोगा पसंद कर रही, यहाँ तक कि लड़का भी पसंद कर रही। अच्छा, हाँ। तो मैं कहा रहा हूँ कि आप शादी कौन ढंग से करना चाहत हो? देखो साहेब, आप मन होथो लड़का वाला, हाँ। अउ मैं होथों लड़की वाले। हाँ, हाँ। आप मन अपन बेटा के कोन हिसाब से शादी करना चाहत हो, वो हिसाब से वो शादी तैयारी करे पड़ी भाई। ऐसे? हाँ। अब देख सकत सारी चीज ले जब आप मोर ऊपर सौंप दो ना, हाँ। तो मैं अपन मन के विचार ला आपके सामने रख दे। ले बताओ ना। का है एक झन मोर लड़का। अच्छा। और चाहे तो मैं अपन लड़का के शादी में 5 से 10 लाख रुपया खर्चा कर सकता हाँ, हाँ। मगर हमर जैसे दाऊ आदमी जब खर्चीली शादी करथन ना, हाँ। हमर देखा सीखा कई गरीब भाई बहिनी मन पूजा। हाँ, हाँ। कोनो अपन लड़का के शादी करे थे लाख रुपया खर्चा करथे, पानी जैसे बहा देथे। कोई गरीब भाई बहिनी अपन बेटी के शादी करथे, लोग लाज में आके जमीन जायदाद ला बेच के शादी करत हे, लाखों रुपये दहेज में देथे। तो मैं कहात रहेंव सगा, जब तक हमर जैसे दाऊ आदमी दहेज लेना बंद नहीं करबो, दहेज देना बंद नहीं हो, तो आप कुछ भी समझो सगा, मैं अपन लड़का के शादी आदर्श यानी जयमाला शादी करना चाहत हूँ। आपके का विचार? वाह साहेब, आप मन के विचार तो बहुत ही सुंदर है भाई। आप जैसे बड़े आदमी अगर समाज के आगे नहीं आहू, तो हमर छोटे वर्ग का आदमी ला आगे आए में मुश्किल है। आपके विचार है कि आदर्श विवाह करेंगे। बिल्कुल। तो ये मेरे मोला मंजूर है भाई। ऐसे ना? हाँ। अब कोई सोचा तो हाँ। कि सगा अभी तक भी है। हाँ, हाँ। और कैसे अभी जल्दी तत्काल तैयार हो गए? हाँ, हाँ, हाँ। तो मैं अपन मुख से अपन बड़ाई नहीं कर सकूं सगा। अच्छा। ऐसे मोर घर का चीज है, का चीज नहीं है, सारी बात मोर दरोगा बता। अच्छा, हाँ, हाँ।